कभू-कभू इतिहास टटोले म पता चलथे के हमर बीच कुछ अइसन भी हो चुके हे, जेकर कल्पना भी शायद कोई नइ करे होही। आज ओही इतिहास ल हमन आप मन ल बतात हन, जेन कोरिया जिला ले जुड़े हे। आजादी ले भी पहिली एक अइसन घटना होए रहिस, जेन आज भी इहां के ग्रामीण मन के बीच चर्चा के विषय बने हे। ओ घटना के स्मृति आज भी गांव म मौजूद हे। कोरिया के विकासखंड भरतपुर म 78 बछर पहिली जब अविभाजित मध्य प्रदेश के हिस्सा रहिस, तब ब्रिटिश काल के दौरान एक बड़का घटना घटे रहिस, लेकिन ए घटना सरकारी रिकॉर्ड म दर्ज नइ हे। बावजूद भी ए घटना के प्रमाण आज भी जीवित हे। ये बात 1944 के हे, जब भरतपुर के जंगल के ऊपर म ब्रिटिश सेना के एक एयरक्राफ्ट उड़ान भरत रहिस। विमान म ब्रिटिश सेना के वारंट अफसर सफर म निकले रहिन। जनकपुर ले लगभग 30 किलोमीटर दूरिहा कुमारपुर के घनघोर जंगल म 15 जुलाई 1944 के ये ब्रिटिश सरकार एयरक्राफ्ट दुर्घटना के शिकार होके गिर गए रहिस। दुर्घटना के बाद विमान अउ जंगल म आगी लग गए रहिस। ए दुर्घटना म ब्रिटिश सेना के दू अफसर एच टटचेल अउ आर ब्लेयर के मौत हो गइस। घटना के जानकारी 54 साल बाद 1998 म जब ब्रिटिश शासन ल होइस, तब 14 सितंबर 1999 म ब्रिटिश हाई कमीशन के ग्रुप कैप्टन ई बीज अउ मृतक के परिजन घटना स्थल म पहुंचे लोगन ले मिलके ए घटना ल साझा करिन। 2001 म जब एक बार फेर उंखर परिजन जब कुंवारपुर आइन, तब मृतक अफसर मन के याद म स्कूल म एक अतिरिक्त कमरा बनवाए हे, जेन ह रख रखाव के अभाव म टूटे फूटे दिखत हे। ब्रिटिश हाई कमीशन ग्रुप के आर I बीज ह 22 मई 2001 म ए कमरा के लोकार्पण छात्र छात्रा मन के बीच करिस। 1944 म ब्रिटिश एयरक्राफ्ट जेन जगह म दुर्घटनाग्रस्त होए रहिस, उहां आज भी कल पुर्जा खोजे म मिल जाथे। कुछ ग्रामीण एयरक्राफ्ट के कल पुर्जा स्मृति के तौर म रखे हे अउ ओला दिखा के घटना के जानकारी देथे। जंगल म हवाई गिरा था, वहाँ से हमार सियान लोग पूर्वजों में ही उसको उठा के ले आए और यहाँ इंग्लैंड से आवत हैं, उसका फोटो, घर का फोटो, सब परिवार का ले जात हैं देख के कि इसको सुरक्षित रहना चाहिए। हाँ, जौन स्थल म गिरे हे, त अभी बरसा जब होई जात हे, त जब ओखर कचरा हट जात हे, तो नट बोल्ट अभी तक अबे मिलत हे स्थल, अभी जगह वहाँ देखने के काबिल का है। मैं छोटा था तो मेरे पिताजी बताए थे कि यहाँ हवाई जहाज़ गिरा था। जब वो आया हवाई जहाज़ तो गांव को दो तीन टर्न मारा और इसके बाद जाके जंगल में एक पहाड़ी में गिर गया, जिसे आज भी हवाई डोंगरी के नाम से जाना जाता है। वहाँ जाने पर हवाई जहाज़ का कुछ न कुछ अवशेष मिल जाता है और उसका जो मलबा है लाल बहादुर सिंह गुरुजी के यहाँ माथमौर में आज भी है। और जिनके पूर्वज उसमें हवाई जहाज़ घटना में ख़त्म हुए थे, उनके पोते आए थे यहाँ पर और उन्होंने यहाँ पर विद्यालय के लिए एक रूम दिया और वो रूम आज भी है उनके स्मारक के रूप में। आज भी वो बिल्डिंग यहाँ पर है। रुकत हन छोटकुन ब्रेक ले बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।